एक बार कोई एक बूढ़ा सा बा टीवी मूंडा के बैठा टीवी देखता। टीवी देखता, टीवी में कोरा ही कुत्ता ही कुत्ता दौड़े, लांटा लांटा गिडे, कोई अरनू आवे, कोई राता ने काला ने पीला ने। अब डोकरा रे भाई इंग्लिश समझ में नी आवे। कने कोई छोटो छोरो वो 10वीं क्लास रो, बिन कियो, बेटा अठी आ, ए आज टीवी में कुत्ता करड़ा बतावे, मिनख तो रोजीना ही बतावे। कियो बा, काले कुत्ता री रेस है जयपुर में। कियो कुत्ता री रेस वे काई? कियो हाँ। कियो कुत्ता री रेस में काई वे? कियो जीती जका ने 1 लाख रुपया इनाम दे कुत्ता ने। डोकरो कियो यूं कर, एक बोरी तापड़ियो लाई दे। कियो बा, थे काई करो? कियो अच्छे तो बेटा, आ रेस तो आपां ही जीतां। कियो बा, थारो माथो खराब, बठे 5-5, 10-10 लाख रा कुत्ता आई, जर्मनी, स्विट्जरलैंड, रूस, लंदन, इंग्लैंड, कनाडा, अमेरिका हूँ बे कुत्ता जीती, जका 6-6 साल हूँ तैयारी करे। कियो ओ कालियो गिंडक नी तो ही माथो खावे अठे, पूरी रात हूण कोनी दे, और तू एक बोरी रो तापड़ियो लाई दे। अब मारवाड़ी आदमी कितो होशियार वे देखो, रोटी रो टुकड़ो ने एक बी कालिया कुत्ता ने पकड़ और घालियो बोरी में, और पोता ने कियो मने रोडवेज स्टेशन छोड़ दे, काले रेस है 11 बजे। कियो हाँ। डोकरो 4 बजे रोडवेज पकड़ी, रात री 11 बजे पूगो, बी रेस आला कन जाए आपरो नाव लिखावे। अब अलग अलग कुत्ता ना, कोई तो प्रिंस न, कोई हैप्पी न, कोई चिन्नू न, कई नाव। डोकरा ने कियो कुत्ता रो नाव काई लिखूं? डोकरो कई दूर तो गुद्दी गुजरी, कियो गांव में तो गिंडकड़ो ही कां, कियो गिंडकेश लिख दे। अब नाव लिखाई दियो, जण कियो थे हेंगो मोड़ा आया, रात री 11 बजे पूगा, सुबह 11 बजे रेस है कुत्ता री, कुत्तो रेस्ट करी कोनी। कियो तो मारे गाड़ी में रोडवेज में रेस्ट करतो ही आयो के। अब जण महंगा महंगा कुत्ता आयोड़ा जणा 500-500, 700-700 रुपया ना बिस्कुटां ना पूड़ा ने बढ़िया दूध री गिलासां ने कुत्ता ने पावण वाते दियो। वो डोकरो बिस्कुट तो खुद खाईगो और कुत्ता ने बिस्कुट खाड़ण आली जागा हाथ रो मुंडा माथे दे दियो पग ने बी लिखतरो हूँ पूरी रात बीने ठोक्यो ही ठोक्यो। कोई कोई करे, पूरी रात बोबड़ा करे, नींद ही नहीं लेवती। बी कुत्ता रे मन में डोकरा रा पग बाजे ने के धूज नी छूटे। अब सुबह 11 बजे ज्यों ही रेस रवाना हुई तो आधा आधा घंटा पहली बे आपरा कुत्ता ने बारू जका 5-5, 7-7 लाख रा कुत्ता हा जका ने उभा रिया लेण में। कियो भाई 10 नंबर आलो कुत्तो अजे कोनी आयो। बी डोकरा ने कियो भाई थारला ने लेण में उभाण दे, कियो मैं तो 5 मिनट कम रही जिते ही आऊं। अब लारला कुत्ता तो भाई हांकला घालियोड़ा लाई लाई लेण में उभा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 300 ही कुत्ता उभा। वो 10 नंबर सेंटर खाली पड़ियो। वो डोकरो बा बोरी लियोड़ो ने आयो, मुंडो पकड़ियो बोरी रो, कियो बारे काढो फोटोआं खांचां। कियो फोटोआं वोटोआं पछे खांचो, जीतिया पछे। अब बीने पूरी रात इतो ठोक्योड़ो, पूरो डर भरियोड़ो बीने डोकरा रे पगां रो, कियो लिखते रे हुगन आवता ही कुत्तो तो धूजे। ज्यों ही 11 बजी के कोई कियो प्रिंस गो, कोई कियो हैप्पी गो, कोई कियो चिन्नू गो, कोई कियो मुन्नू गो, के डोकरो बा बोरी ऊंधी कर परी ने कियो गिंडकड़ा धर। अबे वो पूरी रात ठोक्योड़ो जको बे लारला कुत्ता ने बे बारू ऊपरा करी बे डरियोड़ो। देखे एम्पायर ने ऊभा 5 किलोमीटर माथे, बारू ऊपरा कर कुत्तो ही भींत पार करे ने गांव नेड़ो लियो। कियो भाई वो 10 नंबर आलो गिंडकेश रेस जीत गो। डोकरा ने हगला खामा माथे ऊंचाई दियो। कियो बादशाह, कुत्ता ने पाछो बुलाओ। कियो काई करो? कियो फोटो खंचावां। बा मन में जाणे अटकट कुत्ता रिया, कुत्तो तो गांव नेड़ो लियो। कियो वो तो इतो होशियार है, मारू तो अबे एन टेम माथे जाईजे कोनी न, आज कोटा में भळे रेस है, जण वो तो सीधो बठ गियो के। ओ इनाम न फोटो सब मारा हाथे राखो, तो मारवाड़ी लोग बहुत होशियार हुया करे। एक बार सभी कलाकार माथे जोरदार ताली बजाओ।